अस्सलाम वालेकुम, मैं हूँ लीना शिगरी। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। प्लीज़ शेयर, लाइक, सब्सक्राइब, कमेंट आपने ज़रूर करना है। और कमेंट जो आप कर रहे हैं, कुछ कंसर्न्स का इज़हार किया गया है मेरे जो ये पीछे बैकग्राउंड है उसको लेकर। वो कंसर्न्स को मैं एड्रेस करना सबसे पहले चाहूँगी। बहुत सारे लोग हैं जो अब ये बात रजिस्टर कर चुके हैं कि मेरे नॉर्मली जो वीडियो लॉग्स का बैकग्राउंड है वो ये फ़िश एक्वेरियम होता है, जो मेरे घर का ये एक बड़ा ही एक स्पेशल कॉर्नर है। मुझे बड़ी पसंद है फ़िश, मछलियाँ मुझे बहुत पसंद हैं। और मैंने एक बड़ी एक ह्यूज कलेक्शन थी मेरे पास। लेकिन अनफॉर्चुनेटली कुछ इनमें मीट ईटर्स होती हैं, अभी भी मोस्टली इनमें मीट ईटर्स है, जो कि ऑस्कर्स हैं, जो पैरट्स हैं। ये जो है वो ये मीट ईटर कैटेगरी जो है वो फिर आपस में एक दूसरे पे भी अटैक करती है। ऑल्दो उनको खाना टाइमली मिलता है, कोई इनकी स्टाव करने वाली पोजीशन नहीं होती है, लेकिन ये मैं खैर बहरहाल ये कलेक्शन है और कुछ इनमें अनफॉर्चुनेटली आई हैव लॉस्ट देम, लॉस्ट अ लॉट ऑफ देम। लेकिन ये मेरी बहुत फेवरेट एक मेरा ये कॉर्नर है। और दो तीन जो लास्ट वीलॉग्स किए थे उसमें यूजुअली कभी इस रूम में यहाँ पर कभी लाइट कोई अगर फ्यूज़ हो गई या कोई मसला हो गया, कुछ कोई भी अगर प्रॉब्लम होती है तो फिर मैं आई हैव टू स्विच। और मैं अभी चूँकि अब ये कंसिस्टेंटली आई एम ट्राइंग कि हम ये वीलॉग्स का सिलसिला जारी रखें, तो मैं मुझे अगर रोज़ करना है तो फिर मैं दूसरे रूम्स की तलाश में होती हूँ। मैं दूसरे रूम में जाके मैंने लास्ट के दो तीन वीलॉग्स किए जिसमें बैकग्राउंड चेंज था। आपने कहा घर पे नहीं कर रही, तो इस किस्म की बात नहीं है। अदर देन द फैक्ट कि मैं जब ट्रैवल कर रही होती हूँ, कराची में होती हूँ, तो कुछ मेरे वीलॉग्स आपको याद है 2-3 महीना पहले भी उसमें मैंने घर से वीलॉग्स करने पड़ते थे, तो आपको बैकग्राउंड चेंज मिलेगा। सो बहरहाल लेकिन ये परेशान मत हुआ करें आप लोग। जी, मौलाना फजल रहमान साहब, आपने बहरहाल 2 नंबरी का तो सुन रखा है, लेकिन अब 4 नंबरी की इस्तिलाह हमें मजबूरी में इस्तेमाल करनी पड़ रही है। और ये मौलाना साहब के ही कॉन्टेक्स्ट में माजरत के साथ कि जो कि इस वक्त विकेट के चारों तरफ खेलते हुए नजर आ रहे हैं मौलाना फजल रहमान साहब। मौलाना साहब के हवाले से आपको पता है कि मौलाना साहब की पार्टी जिनको पाकिस्तान तहरीक इंसाफ चाहती है कि वो उस अलायंस का हिस्सा हो, मौलाना साहब जो हैं वो उनकी उस अपोजिशन की तहरीक का हिस्सा हो, ताकि एक मौसर आवाज़ जो है वो दूसरे घर पहुंचाई जा सके अपने डिमांड्स को लेके, चाहे वो नए इंतखाबात हों या वो जुडिशल इंडिपेंडेंस का मामला हो। उसमें मौलाना साहब जो हैं वो एक स्ट्रीट पावर रखते हैं। मौलाना साहब का एक कलीदी किरदार रहा है, बड़े एक ज़ीरक सियासतदान हैं। और जिस तरह से फवाद चौधरी साहब भी उनकी तारीफ वो कर रहे थे, ट्वीट पे मेरी नज़र से गुजरी और मैं शेयर भी करती हूँ कि वो कहते हैं कई हफ्ते पहले से मैंने बताया था कि मौलाना फजल रहमान साहब मौजूदा तहरीक इंसाफ की लीडरशिप को अंडर 19 समझते हैं और इत्तेहाद में जाने का कोई इरादा नहीं रखते। अब ये हाफ ट्वीट मैं इस वक्त जिक्र कर रही हूँ इसका। अंडर 19 जो ये पाकिस्तान तहरीक इंसाफ की क़यादत को फवाद चौधरी साहब जो एक तंज कर रहे हैं, ज़ाहिर है उसमें मोस्टली अभी हमें वकला नज़र आ रहे हैं। और वकला से आप एक्सपेक्ट नहीं कर सकते कि वो एक पॉलिटिकल स्ट्रैटेजी हो, स्पेशली इन हालात में कि जहाँ पर उनकी लीडर के साथ उनकी जो एक्सेसिबिलिटी है उसको चोक किया हो, एक्सेस उस तरह से मैसर ना हो। और इसके अलावा जो है वो कैंपेन या जो उनको जलसा है या उनको एहतजाज है, रैलीज़ है, वो निकालने पर कदगने हों। आपने देखा कि जिस तरह से जब भी उन्होंने एक जलसा प्लान किया है, तब आया कि कोर्ट ऑर्डर जो है वो फ़ौरन ले लिया जाता है या फिर सेक्शन 144 का इतलाक़ कर दिया जाता है। सो ये पाकिस्तान में किसी भी कॉर्नर पर अगर पाकिस्तान तहरीक इंसाफ जलसा, एहतजाज, रैली कोई भी निकालने की इंटेंशंस अगर अपना ज़ाहिर करे, तो इसी किस्म के इकदामात को उसको सामना करना पड़ेगा। वर्चुअल जलसे पे आपको याद होगा इलेक्शन से पहले जब वो वर्चुअल जलसे पे आ गई थी, ये ऑनलाइन वगैरह सारे प्लेटफॉर्म्स पे वो लोगों को उन्होंने एक्टिव कर लिया, अपने लोगों को मोबिलाइज कर लिया उन चैलेंजिंग टाइम्स में। सो हमने उसकी कॉन्सिक्वेंसेज ये देखे कि वहाँ पर जो स्टेट है वो इंटरनेट चोक करने पर आ गई थी, तो उसने पूरे मुल्क की करोड़ों आवाम को सफ़र कराना बेहतर समझा, बजाय इसके कि वो पाकिस्तान तहरीक इंसाफ को सीधा सीधा एक जलसा या रैली या एहतजाज कुछ भी करने देते। सो बहरहाल इसके साथ साथ ही आज मौलाना साहब ने और फवाद चौधरी साहब कह रहे हैं कि जी उन्होंने पहले से ही कह दिया था, बता दिया था कि वो कभी भी ट्रस्ट मौलाना साहब जो है वो उस इत्तेहाद में जाने का उनका कोई इरादा नहीं है। और मौलाना साहब जैसे सियासतदान जो है, इनको नौमौलूद सियासतदानों से संजीदा इत्तेहाद पर माइल करना मुश्किल था। और
वही हुआ। ये फैसला अपोजिशन सियासत को बड़ा झटका है। पाकिस्तान तहरीक इंसाफ नेचुरली उसके हवाले से मौलाना साहब की पार्टी एक रिजर्वेशन अपने तहफ़्फ़ुज़ात रखती है कि जी इनके पास अथॉरिटी इनमें से किसके पास है। हर कोई आके एक अपनी 1.5 ईंट की मस्जिद बना रहा होता है, बाहर आता है खान का पैगाम के हवाले से सारे डिवाइडेड नज़र आते हैं। कोई कहता है कि हम बात कर रहे हैं, कोई कहता है हमें खान ने पैगाम दिया है। फिर स्टैब्लिशमेंट से असल इनका नुक्ता था और जो रिजर्वेशन थी कि स्टैब्लिशमेंट के साथ ये मुज़ाकरात बैक चैनल राब्तों में हैं। सो कामरान मुर्तज़ा जिसका बरमला बार बार इजहार कर चुके हैं। आज मौलाना साहब ने ये तमाम जो मिक्स सिग्नलिंग हमें नज़र आ रही है JUI से, जो करंट स्टेटस है कि वो आया के PTI में ज्वाइन करेंगे और PTI के साथ इस इत्तेहाद का हिस्सा बनेंगे, अपोजिशन के इत्तेहाद का हिस्सा बनेंगे कि नहीं, कि वो नहीं हाथ मिला रहे हैं और अपोजिशन की इस तहरीक का वो हिस्सा नहीं होंगे, जिसको JUI के जो मरकज़ी तर्जुमान हैं असलम गौरी साहब, उन्होंने बहरहाल इसकी तरदीद की है। साथ साथ कामरान मुर्तज़ा ने भी दीगर TV शोज़ पे उन्होंने कहा कि पाकिस्तान तहरीक इंसाफ के जो कॉन्टैक्ट्स हैं एस्टैब्लिशमेंट के साथ, जिस पे हमेशा से तहफ़्फ़ुज़ात का इज़हार किया जा रहा था, सो उस पर कामरान मुर्तज़ा ने एक बार फिर उसको दोहराया और उन्होंने कहा कि शक है कि एस्टैब्लिशमेंट से ये इनके राब्तों पर हमें अभी भी ज़रा शक है। कोई हेडवे हमें नज़र नहीं आता JUI के डिमांड्स को भी लेकर, जो खबरें गर्दिश करी थी कि JUI और मौलाना साहब ने खैबर पख्तूनख्वा में अपना शेयर मांगा है। और साथ साथ आपको पता है कि सेनेट चूँकि इनकम्प्लीट है, खैबर पख्तूनख्वा की जो सीट्स है वो सेनेट में शामिल नहीं है नेचुरली, और जिस पर पाकिस्तान तहरीक इंसाफ बहरहाल सरापा एहतजाज रही ऑल अलॉन्ग। तो मौलाना साहब ने 3 सेनेट की सीट्स भी KP से बहरहाल डिमांड की हैं, मुतालबा किया है पाकिस्तान तहरीक इंसाफ ने। और आपको पता है कि जो इलेक्शंस होंगे वो 11 सस्पेंडेड सीट्स पर होंगे और पाकिस्तान तहरीक इंसाफ के हवाले से इत्तलात ये थी कि पाकिस्तान तहरीक इंसाफ शायद 2 सीट्स देने पर रजामंद हो गई है। सो ये इस किस्म की बात थी। इसके अलावा जो मौलाना साहब कि जो आपने रोल देखा मौलाना साहब का 2022 में, मौलाना साहब और हमने ये 4 नंबरी की जो इस्तिलाह है वो क्यों इस्तेमाल कर रहे हैं, क्योंकि मौलाना साहब गवर्नमेंट के साथ हैं भी और नहीं भी। आपको पता है कि जो किरदार 26वीं आईनी तरमीम में मौलाना साहब का सामने नज़र आया, जिसमें मौलाना साहब का एक जुमला जो सबको अभी भी याद होगा कि उन्होंने कहा था कि हमने काले साहब को के दांत तोड़ दिए हैं और जहर निकाल दिया है। ये मौलाना साहब की रिजर्वेशन 26वीं आईनी तरमीम के पास होने के बाद भी सामने आई थी, जब उन्होंने आके बड़ी 26वीं आईनी तरमीम पे अपनी रिजर्वेशंस का इजहार किया। लेकिन मौलाना साहब ये क्यों समझ रहे हैं कि सब भूल गए हैं कि मौलाना साहब ही के वोट्स ने एक डिसाइसिव रोल प्ले किया था इस 26वीं आईनी तरमीम के इस पूरे प्रोसेस में, इस पूरे अमल में, और मौलाना साहब ने ही दीगर को कन्विंस करने की कोशिश की थी, पाकिस्तान तहरीक इंसाफ को भी। लेकिन लास्ट मिनट पे पाकिस्तान तहरीक इंसाफ जो है वो बैक आउट हो गई थी। पर पाकिस्तान तहरीक इंसाफ के जो बैक्ड कैंडिडेट्स थे, बहरहाल उनकी एक वोट ने डिसाइसिव रोल प्ले किया और इसके साथ साथ ही मौलाना साहब की भी जो सीट्स थी, जो वोट्स थे, वो एक बहुत ही कलीदी किरदार इस 26वीं आईनी तरमीम के पास होने में अदा कर रही थी। और फिर मौलाना साहब का PDM के चूँकि वो सरबरा है, अभी हाल ही में उन्होंने ये बात दोबारा दोहराई कि जी मैं PDM का सरबरा हो के अपोजिशन में बैठा हूँ। सो मौलाना साहब के हवाले से ये तासुर हमेशा पाया जाता है कि मौलाना साहब अच्छी एक बारगेन करने में हमेशा कामयाब रहते हैं। और मौलाना साहब जो है बहरहाल अभी भी लग रहा है कि गवर्नमेंट के भी वो साथ हैं और साथ नहीं भी हैं, पीपल्स पार्टी के वो साथ हैं भी और नहीं भी, क्योंकि आज उन्होंने नेहरू के मामले को मुस्तरद कर दिया है और इसके साथ साथ ही उन्होंने कहा माइंस एंड मिनरल्स बिल, उसके कानून को भी मैं मुस्तरद करता हूँ, ये मौलाना साहब ने आज अनाउंसमेंट कर दी। सो PTI के साथ भी वो हैं भी और नहीं भी, एक तरफ से अलायंस भी जो है वो नहीं उसको ज्वाइन करने का उन्होंने आज बरमला कह दिया। लेकिन इसके अलावा उनके अपने पार्टी के लोग हैं जो कि आके इस बात को डिफ्यूज़ करते हुए नज़र आ रहे हैं। सो एक मिक्स सिग्नलिंग है। इसके अलावा एस्टैब्लिशमेंट के भी हवाले से आपको याद होगा कि जाहिद हुसैन साहब सीनियर सहाफ़ी और कॉलमिस्ट हैं, हमारे मुल्क का एक मोतबर नाम है जाहिद हुसैन साहब। जाहिद हुसैन साहब डॉन में कॉलम्स भी लिखते हैं और जाहिद हुसैन साहब ने भी ये बताया हुआ है कि किस तरह से जनरल बाजवा से उनकी मुलाकात में जनरल बाजवा ने डिस्क्लोज़ किया था कि मौलाना साहब तो जी पैर छूने के, घुटने छूने की तरफ आ गए थे। और जो रोल मौलाना साहब ने बहरहाल प्ले किया है इमरान खान साहब के
उस खिलाफ उस वोट ऑफ नो कॉन्फिडेंस के दौरान। सो बाजवा साहब ने कुछ इस किस्म की बातें की हैं। बहरहाल मौलाना साहब से आई डोंट नो डायरेक्टली जाहिद हुसैन साहब ने कभी डिस्कस किया है कि नहीं, लेकिन जाहिद हुसैन साहब ये डिस्क्लोज ज़रूर कर चुके हैं। इसके आगे बढ़ते हैं हम, लेट्स सी कि किस तरह से अब इनके दरमियान जो मामलात हैं वो किस करवट बैठते हैं और किस तरह से पाकिस्तान तहरीक इंसाफ इनको मनाएगी। क्या ऑप्शंस पाकिस्तान तहरीक इंसाफ के पास है, स्ट्रैटेजाइज किस तरह से करेगी पाकिस्तान तहरीक इंसाफ, क्योंकि पाकिस्तान तहरीक इंसाफ को बहरहाल ज़रूरत तो है। वो अकेली इस वक्त मुल्क की सबसे बड़ी जमात ज़रूर है, लेकिन उसके आगे रुकावटें बहुत सारी हैं। बहुत सारे वो आग का दरिया एक अबूर करके इलेक्शंस पार करके मैंडेट अपना देकर अभी भी इस तरह खड़ी हुई है, लेकिन चैलेंजेस बहुत हैं। लीडर जेल में है, लीडर को बाहर नहीं निकलवा पा रहे, निकाल नहीं इसलिए सक रहे क्योंकि लोग मोबिलाइज नहीं कर पा रहे। लोग मोबिलाइज आप तब करेंगे जब आप तमाम सियासी जमातें इकट्ठे होंगी और फिर आपकी जो इंटरनल कॉन्फ्लिक्ट्स हैं, जो आपकी पार्टी के अंदर जो इंतशार है, जो खलफिशार है, उसको दूर करना होगा। वो एक मौसर आवाज़ जानी चाहिए, एक यूनिटी, एक यूनानिमस एक आवाज़ होनी चाहिए। एक यूनिफाइड अप्रोच के साथ आप लोगों को मोबिलाइज कर सकते हैं, लेकिन उसके लिए बहुत पार्टी इस वक्त नज़र आ रहा है कि बहुत बिखरी हुई है। और शेर अफजल मरवत साहब कह रहे हैं कि जी 45 दिन और ज़रा आप थोड़ा नरम गोशा रख लीजिए। अब कोई ऐसी शोला बयानी ना अगर ये पाकिस्तान तहरीक इंसाफ के एंड से हुई तो शायद 45 दिन में इमरान खान साहब बाहर आ सकते हैं। 60 दिन का फैसला। शेर अफजल साहब की खबर है। शेर अफजल साहब बहरहाल जानते हैं अच्छी तरह कि 45 दिन और दीगर जो है वो तमाम चीज़ें तब तक पूरी नहीं हो सकती जब तक इमरान खान डील के लिए साइन नहीं करेगा। और इमरान खान के हवाले से ये तासुर जो है वो सब बच्चे बच्चे को पता है कि इमरान खान अपने मौक़िफ़ पे डटा हुआ है। अगर उसने डील ही करनी होती तो वो काफ़ी पहले कर चुका होता। वो इस तरह से अपनी पूरी फैमिली को इस सिचुएशन से ना गुजारता अपनी। और सबसे जिस हवाले से पाकिस्तान तहरीक इंसाफ के लोग कहते हैं कि इमरान खान सब पर माफ़ी दे सकता है, लेकिन उसकी अहलिया को जिस गलीज़ केस में बदनाम करने की कोशिश की गई और उसको रिडिक्यूल किया गया और उसको इस गलीज़ केस में उसके ऊपर तोहमतें लगाई गई, इल्ज़ामात लगाए गए, किस तरह से एक पूरा भोंडा केस बनाया गया, शर्मनाक शर्मनाक। और एक खातून को जैसे टारगेट किया गया इस मुल्क में जो कि एक फॉर्मर फर्स्ट लेडी है, उसको और उसकी किस तरह से उसके खिलाफ एक पूरी मुहिम चलाई गई, वो कभी उस चीज़ को माफ़ नहीं करेगा। लेकिन अगर इमरान ने डील करनी होती तो शायद वो अपनी फैमिली को इस चीज़ से गुजारता नहीं और डील कर लेता अगर वो दूसरे लीडर्स की तरह होता। सो लिहाजा आगे बढ़ते हैं। मियाँ नवाज शरीफ साहब का जिक्र करते हैं। मियाँ नवाज शरीफ साहब का ट्रिप बहरहाल लंदन में एक्सटेंड हो गया। उनकी जो लंदन यात्रा है वो आपको पता है बेलारूस गए थे और जब जाने से पहले पाकिस्तान से बाहर यही उनके जो पार्टी के सीनियर क़यादत है, लीडर्स हैं, वो कह रहे थे कि मियाँ नवाज शरीफ साहब की तबीयत जो है वो नासाज है, वो अपनी इलाज के लिए, इलाज मुआवजे के लिए लंदन जा रहे हैं। लेकिन वो लंदन से पहले वो उनका जो दौरा था वो पहले बेलारूस रास्ते में आया, फिर बेलारूस से वो लंदन चले गए हैं और लंदन में अब वो अपना ट्रिप एक्सटेंड करा चुके हैं क्योंकि उनकी बीमारी जो है वो थोड़ी ज़रा तूल पकड़ गई है और तबीयत कुछ नासाज बताई जा रही है। और हम दुआगो हैं उनकी सेहत के लिए, उनकी सेहत मुकम्मल सेहत याबी के लिए। मेरे ख्याल से तमाम इवन सियासतदानों को भी चाहिए कि उनकी सेहत के लिए दुआगो रहे, उनको दुआएं दें। मुल्क की बहरहाल उन्होंने 3 बार वज़ारत उज़्मा का मनसब संभाला, मुल्क के लिए उनकी खिदमात हैं। और मियाँ साहब को इस वक्त अक्रॉस पार्टी लाइन्स, मेरे ख्याल से ये हेल्थ इश्यूज़ ऐसे होते हैं कि अल्लाह किसी को ना गुजारे इस चीज़ से, उसमें ज़रूर एक दूसरे के लिए दुआ करें और मुश्किल वक्त से अल्लाह हर किसी को बाहर निकाले। इसके साथ साथ ही मियाँ नवाज शरीफ साहब के इससे मुतालिक मैं ये ज़रूर मेंशन करती चलूँ कि जहाँ पे लोग, मेरे ख्याल से थोड़े ज़रा क्रिटिसिज्म इस पे भी कम हो जाना चाहिए कि जहाँ पे लोग कह रहे हैं कि जी एक एक्सक्यूज़ के तौर पे वो शायद इसको बीमारी को अब इस्तेमाल कर रहे हैं, ये भी गलत है। कुछ लोग उनके इस रिसोर्सेज के हवाले से, स्टेट रिसोर्सेज कैसे इस्तेमाल किए गए, बेलारूस जो है वो जाते हैं, उनके बेटे भी वहाँ पर उनको ज्वाइन करते हैं, हसन नवाज साहब, और वो शहबाज शरीफ साहब के साथ जब वो जा रहे थे यूके और बेलारूस, और इसके साथ साथ ही फिर वो लंदन चले गए। तो एक डी टूर था, एक स्मार्ट किस्म का, स्टेट मनी पे, आवाम के पैसों पे। और बहरहाल मियाँ साहब जो है वो अब लंदन जो है वहाँ से बेलारूस से गए
تو وہ کوئی اچھی آپٹکس نہیں، بہرحال لوگ اس کو کرٹیسائز کر رہے تھے، پر اب وہ علاج معالجے کے لیے گئے ہیں تو لیٹ ہم ریسٹ دیر اینڈ لیٹ ہم گیٹ ٹریٹڈ دیر. پاکستان میں تو ویسے ہی ہمارے پاس کوئی اسپتال اس طرح کے ہے نہیں، آپ کو پتہ ہے. انسانوں کا علاج جو ہے وہ ملک سے باہر ہی ہوتا ہے، ملک ہمارے غریب لوگوں کے لیے ہے. ہم آج تک اتنے صدیوں میں یہاں پر ایسا اسپتال نہیں دیکھ سکے کہ جہاں پر ہمارے ملک کے جو لیڈران ہیں، جو سیاستدان ہیں، جو حکمران ہیں، ان کا علاج بھی کسی ایسے اسپتال میں ملک میں ہو سکے. اعظمہ بخاری صاحبہ پروونشل منسٹر ہیں پنجاب کی، وہ کہتی ہے پنجاب حکومت عملی اقدامات پر یقین رکھتی ہے. بالکل آپ صحیح کہہ رہی ہیں اعظمہ صاحبہ، عملی اقدامات کا مظاہرہ تو بالکل نظر آ رہا ہے. ڈاکٹرز، پیرامیڈکس، نرسز جس قسم کے اس وقت احتجاجی موڈ میں نظر آ رہے ہیں، اور ان کے ساتھ ساتھ ان کے اوپر جس قسم کی فورس کا پنجاب حکومت استعمال کر رہی ہے وہ بھی سب کے سامنے ہے. آج ہسپتالوں کو میں او پی ڈیز کو کس طرح سے اس کا بوائیکاٹ کیا گیا، بند کیا گیا، اور یہ صرف اس وجہ سے کہ ہسپتالوں کو جو آپ ٹھیکے پر دینے کے خلاف یہ آپ نے احتجاج پر ان کو مجبور کیا ہے. سو یہ معاملہ ابھی تک ایمرجنسی تو بند نہیں ہوئی ہے، لیکن پیشنٹ ظاہر سفر کر رہے ہیں، اور آپ جہاں پر عملی اقدامات کا ذکر کر رہی ہیں اس کا مظاہرہ بالکل دیکھا جا رہا ہے. وہ آپریشن کے فارم میں بھی دیکھا جا رہا ہے، جو اوپریسو اور جو کوئسو ٹیکٹکس استعمال کی جا رہی ہیں، جو میجرز لیے جا رہے ہیں آپ کی حکومت کی جانب سے آپ کے مخالفین کے اوپر. لوگوں کو احتجاج کا جہاں پر حق نہ ہو، لوگ جو ہیں وہ ریلیز نہ کنڈکٹ کر سکے، لوگوں کو گرفتار کیا جا رہا ہے، مخالفین کو گرفتار کیا جا رہا ہے. اپوزیشن لیڈر پنجاب کے ان کو حراست میں پنجاب پولیس جو ہے وہ لے لیتی ہے جیل کے باہر سے. سو اس قسم کے عملی اقدامات آپ کی حکومت کے وہ تو اس کا مظاہرہ ہم دیکھ رہے ہیں، وہ آپ کو بار بار بتانے کی ضرورت نہیں. ہمارا علی جان آپ کو پتہ ہے ایک ہسٹورین ہے اور ممبر حقوق خلق پارٹی کے، اور وہ لکھتے ہیں 16 اپریل کی ان کی ٹویٹ ہے جس میں وہ لکھتے ہیں کہ پنجاب از ایکسپیرینسنگ اے ٹیریبل کرائسس. کا اردو میں ترجمہ کرتی چلو، پنجاب ایک خوفناک، وہ کہہ رہے ہیں کہ بحران سے گزر رہا ہے، کیونکہ کسان گندم کی فصل کے جو اخراجات ہے وہ پورے کرنے سے قاصر ہے، پورے نہیں کر پا رہا، اور جو لاکھوں گھرانے اس سے متاثر ہو رہے ہیں وہ بہت الارمنگ ہے. لیکن حکمران جو ہے وہ اپنے ان کو وہ فینٹسائز کر رہے ہیں، وہ یعنی کہ وہ ان خوابوں میں ہی ہیں کہ ان کو کتنا اس سے منافع ملے گا، اور جو وہ کتنا کچھ اس سے کما سکیں گے، اور کارپوریٹ فارمنگ سے منافع کے اس تصور میں، اس خواب میں وہ اس قدر مصروف ہیں کہ انہوں نے شہریوں پر ہی اس کا بوجھ ڈال دیا ہے. سو اس قسم کی صورتحال آپ کو نظر آ رہی ہے. یہ وزیر اطلاعات پنجاب اعظمہ بخاری صاحبہ کے لیے عمار علی جان صاحب کی ٹویٹ ہے. آپ کی نظر کرتے ہیں ہم، آپ کو ڈیڈیکیٹڈ ہے یہ ٹویٹ. پیپلز پارٹی آف مسلمین نون کا جو یہ آنکھ مچولی ہے وہ ایک طرف جاری ہے، ایک طرف سے کنڈیم کیا جا رہا ہے بلاول وزارتوں کو لات مار دیں گے، حکومت سے باہر نکلنے کی دھمکیاں، اور دوسری طرف آپ مشاورت بھی. رانا ثناء اللہ صاحب 2 بار شرجیل میمن صاحب کو کال کر چکے ہیں، اور 2 بار کال کر کے جو ہے وہ ان کو منانے کی کوشش کی جا رہی ہے، کیونکہ رانا ثناء اللہ صاحب کو نواز شریف صاحب نے ٹاسک دیا ہے کہ اعتماد میں لو، اس طرح کی سچویشن نہ کریٹ ہونے دو. اور پیپلز پارٹی کے حوالے سے تاثر تو ایک زور پکڑ چکا ہے، جو ہم بار بار ڈسکس کریں. گزشتہ سال زرداری صاحب کی وہ بریفنگ، منٹس آف دا میٹنگ جس کے سامنے آئے، پیپلز پارٹی کا کانسنٹ اس میں شامل ہونا، اس کو بلیٹنٹلی آ کے ڈینائی کرنا. آج حسن مرتضیٰ صاحب میرے پروگرام میں تو انہوں نے کہا ہم نے اس صوبے کو مسترد کر دیا ہے، ہم حکومت کے ساتھ اس معاہدے پر نہیں چل سکتے. بٹ پیپلز پارٹی کے حوالے سے یہ بات ضرور بہت ہی آبویس ہے کہ پیپلز پارٹی پرانے تنخواہ پر کام جاری رکھے گی. ملک بھر میں ایک مزاحمت، عوامی مزاحمت، ایک ریزنٹمنٹ عوام میں جو ایک غم و غصہ ہے اس کو ٹریگر کر رہی ہے. یہ جو ہارڈ سیٹ کی طرف جیسے یہ پالیسی زور پکڑ رہی ہے، آپ آگے بڑھ رہے ہیں، اسی طرح سے عوام کا جو مزاحمت ہے اس کی طرف سے وہ بھی بڑھتا ہوا نظر آ رہا ہے. اور میرا خیال سے اب واقعی میں جو عوامی رائے ہے اس کا احترام کرنا چاہیے، اس کو گیج کرنا چاہیے کہ عوام کیا چاہ رہے ہیں، اور اس کے بعد ہی آپ کو کیئرفلی ٹریڈ کرنے کی ضرورت ہے. کل عمران خان صاحب سے ملاقات کی لسٹ سامنے آ گئی ہے. سلمان اکرم راجہ صاحب اس لسٹ میں سر فہرست ان کا نام ہے. پارٹی کے سیکرٹری جنرل ہیں نیاز اللہ نیازی صاحب، عمران خان صاحب کے ترجمان ہیں سمیر کھوسہ صاحب، فیصل ملک صاحب. یہ 2 نام نئے نظر آ رہے ہیں جو کہ اس لسٹ میں ہیں. عمومی طور پہ یہ لسٹ میں نام نہیں ہوتے. نئی بنجوتا صاحب ایز یوزول، گزشتہ ہفتے بھی ان کا نام تھا، ملاقات نہیں ہو پائی. ظہیر عباس صاحب 6 نمبر پہ ان کا نام ہے. گوہر صاحب کا نام ان 6 لوگوں کے نام میں تو ہمیں نظر نہیں آتا ہے، 6 لوگوں کے لسٹ میں، لیکن سائن اس لسٹ کو چیئرمین پی ٹی آئی گوہر خان صاحب نے کیا ہے. اندازہ یہ کیا جا رہا ہے کہ گوہر صاحب نے ایز کوآرڈینیٹر، کیونکہ ہی از ون آف دا کوآرڈینیٹرز، انہوں نے اس پر دستخط کیے ہیں. لیکن یہ
اس میں گوہر صاحب کا 1 2 3 4 5 6 6 پیپل اونلی الاؤڈ ٹو میٹ عمران خان. 6 میں گوہر صاحب کا نام نہیں ہے اور ہماری اطلاعات یہ ہیں کہ گوہر صاحب کل نہیں موجود ہوں گے. لیکن اس میں ایک ٹوسٹ ہے. اب اس میں ٹوسٹ کیا ہے؟ اس کہانی میں ٹوسٹ یہ ہے کہ گوہر صاحب تو کے حوالے سے تو کہا جا رہا ہے کہ وہ نہیں ملیں گے، لیکن اس لسٹ میں جن کے نام نہیں ہیں ہمیں ذرائع بتا رہے ہیں کہ کل وہ تمام لوگ ایسے مل سکتے ہیں جن کے میں آپ کو نام بھی بتاتی چلوں کہ کون کون ملے گا جس کا نام نہیں ہے اس لسٹ میں. ان میں فیصل چودھری صاحب ہیں، ان میں ڈاکٹر علی عمران صاحب ہیں جن کا ہم پہلے ذکر کر چکے. ڈاکٹر علی عمران صاحب ان کے جو لیگل ٹیم ہے اس کا حصہ ہے پاکستان تحریک انصاف کے. لسٹ میں ان کا نام پچھلے ہفتے بھی نہیں تھا، لیکن وہ عمران خان صاحب سے ملے تھے کیونکہ ان کو اندر جیل اتھارٹیز نے جانے دیا تھا. گزشتہ منگل کو فیصل چودھری صاحب بھی ملے تھے، ان کا لسٹ میں نام نہیں تھا لیکن وہ ملے تھے. وہ پی ٹی آئی والوں کو یہ بھی کہہ چکے ہیں کہ اگر میری مدد درکار ہے تو میں مدد کے لیے حاضر ہوں آپ کے لیے. اور فیصل چودھری صاحب بہرحال ہمارے ذرائع بتا رہے ہیں کہ فیصل چودھری صاحب بھی کل ممکنہ طور پہ عمران خان صاحب سے ملاقات کے لیے موجود ہو سکتے ہیں اڈیالہ جیل. تینوں بہنیں علیمہ خان صاحبہ، ڈاکٹر عظمیٰ اور نورین نیازی صاحبہ وہ تینوں شامل ہیں. اس کے علاوہ نوشیروہ برکی، جمشید برکی اور قاسم زمان خان، یہ تینوں جو ہے یہ بھی ان کے نام مینشنڈ ہے. تو 6 کی لسٹ جو ہے سلمان اکرم راجہ صاحب کے دستخط کہہ لیجئے اس کو، ان کا نام نیچے مینشنڈ ہے ایز کوآرڈینیٹر. ان کی جانب سے یہ لسٹ جو ہے وہ اڈیالہ جیل اتھارٹی کو دے دی گئی ہے سپرنٹینڈنٹ کے نام، اور اس کے ساتھ ساتھ ہی یہ آج سبمٹ ہو چکی ہے. اب لیٹس سی کہ کل ملاقات کے اس موقع پر کیا ہوتا ہے، کیا فیملی کو ملنے دیا جاتا ہے جو کہ ایک پرزنر کا، ایک قیدی کا رائٹ ہے جیل ایز پر جیل مینول کہ اس کو، اور یہ عدالتی احکامات بھی موجود ہیں. لیکن کیا عدالتی احکامات کو ہوا میں اڑایا جائے گا یا پھر ملاقات کو یقینی بنایا جائے گا؟ وزیر اعلیٰ خیبر پختونخوا علی امین گنڈاپور صاحب سے متعلق جی مائنز اینڈ منرلز بل، جس کی میں بات کہی تھی کہ مولانا صاحب نے تو اس کو ریجیکٹ کر دیا ہے، لیکن گورنمنٹ جو کے پی کی ہے وہ بہرحال ایڈمنٹ ہے کہ یہ کس طرح سے، کیونکہ ظاہر ہے ان پہ پریشر بھی ہے. بڑی سپیڈ علی امین گنڈاپور صاحب نے کیبنٹ سے اپروو کروایا، اور اپروو کرانے کے بعد یہ کیسے انٹروڈیوس ہوا اسمبلی میں، اور پھر ایک ریزسٹنس نہ صرف اپوزیشن کی جانب سے بلکہ اپنے اتحادیوں اور بلکہ اپنی پارٹی کے اندر سے بھی سخت مزاحمت کا سامنا، سخت ریزنمنٹ، سخت ایک آپ کو اپوزیشن کا سامنا اپنی پارٹی کے اندر سے بھی سامنا کرنا پڑا ہے اس کا علی امین گنڈاپور صاحب کو. اور بلاک وہ تسلیاں دلاتے رہ گئے کہ اس بل میں کہیں بھی پروونشل اٹانومی جو ہے وہ ہینڈ اوور نہیں ہو پا رہی ہے، اور یہ بل جو ہے اس کو بڑا جسٹیفائی کرنے کی، ڈیفینڈ کرنے کی کوشش کی گئی. لیکن اب اس کو مشروط کیا چونکہ گیا ہے عمران خان صاحب سے مشاورت سے، اور عمران خان صاحب کا ہی پیغام جو باہر آیا تھا کہ جی علی امین گنڈاپور اور دیگر سیاسی جو قیادت ہے ان سے مشاورت کے بعد ہی وہ اس چیز پر فیصلہ کریں گے. لیکن علی امین گنڈاپور صاحب نے ایک وہ میٹنگز کنڈکٹ کر رہے ہیں اور وہ اس میں کہہ رہے ہیں کہ وہ 2 منٹ میں عمران خان صاحب کو اس بل پہ رضامند کر لیں گے، راضی کر لیں گے. اب یہ اتنا ہی آسان ہے عمران خان صاحب کو رضامند کرنا؟ کون سی ان کے پاس وہ میجک وانڈ کہتے ہیں نا کہ جادو کی چھڑی، کون سی علی امین گنڈاپور صاحب کے پاس ہے کہ وہ عمران خان صاحب کو فوراً رضامند کر لیں گے؟ یا وہ کسی کا خاص پیغام لے کے جا رہے ہیں اس کے عوض، اس منظوری کے عوض؟ عمران خان صاحب کے حوالے سے ایک بات تو کلیئر ہے کہ وہ کبھی بھی کسی بھی صورت بج نہیں کریں گے، یہ کسی بھی ڈیل کی طرف نہیں آئیں گے. اور وہ اس مائنز اینڈ منرلز بل جس پر بہت ہی اپوزیشن ہمیں اکراس پاکستان نظر آ رہا ہے، اس پہ جو منرلز ایسوسیشنز ہیں وہ سراپا احتجاج ہیں. جے یو آئی اور دیگر سیاسی جماعتیں اس پہ ریزرویشن رکھتی ہیں، جو بالخصوص خیبر پختونخوا کے سٹیک ہولڈرز ہیں کہ اس کے عوام کے مفاد کے برخلاف یہ بل لایا جا رہا ہے اور یہ قانون لایا جا رہا ہے. اور اس طرح سے آپ اپنے جو منرل ریسورسز ہے جو کہ صوبے کا معاملہ ہے پوسٹ ڈیولیوشن 18 امینڈمنٹ کے بعد، تو یہ آپ کیسے وفاق اس پر ڈکٹیٹ کر سکتا ہے؟ سو لیٹس سی کس طرح سے علی امین گنڈاپور صاحب اپنے اس دعوے کے ساتھ جو ہے وہ عمران خان صاحب کو راضی کرتے ہیں. لیٹس سی. میرے چینل کو ضرور سبسکرائب کریں، اپنے فیڈ بیک سجیشن سے ضرور آگاہ کیجیے.